वरिष्ठ भारतीय जनता पार्टी के विधायक रामविचार नेताम ला बनाए गिस विधानसभा के अस्थायी अध्यक्ष। राज्यपाल ह राजभवन में देवइन हे ओला शपथ। भाजपा के वरिष्ठ विधायक अउ सात बार के विधायक चुने गे नेता रामविचार नेताम ला आज राजभवन म अस्थायी स्पीकर यानी प्रोटेम स्पीकर के शपथ देवाए गिस। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह उनला शपथ देवाइन। ये कार्यक्रम म मुख्यमंत्री विष्णुदेव साय, उप मुख्यमंत्री अरुण साव अउ विजय शर्मा, पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल, पूर्व विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत, पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह अउ भाजपा के वरिष्ठ विधायक बृजमोहन अग्रवाल, अजय चंद्राकर, धर्मलाल कौशिक समेत प्रदेश भर के बड़े नेता मन शामिल होइन। रामविचार नेताम ह छत्तीसगढ़ी म शपथ लीन, काबर कि पाछू कतको दिन से कार्यकर्ता अउ जनता के बीच से ऐसे मांग उठत रहिस हे कि छत्तीसगढ़ के जम्मो विधायक मन ला छत्तीसगढ़ी में शपथ लेना चाहिए। मैं रामविचार नेताम विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हूँ, ईश्वर के शपथ लेवत हूँ कि मैं विधि के ले स्थापित भारत के संविधान में सही श्रद्धा और निष्ठा रखूँ। मैं भारत के प्रभुता, अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखे हूँ और जौन पद मैं धारण करत हूँ, ओखर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाऊँ। शपथ ग्रहण के बाद अपन बयान म प्रोटेम स्पीकर रामविचार नेताम ह किहिन कि एक वरिष्ठ विधायक ला अस्थायी स्पीकर बनाए के परंपरा एक सामान्य प्रक्रिया हवय, काबर कि विधानसभा सत्र के पहली दिन म नवा विधायक मन ला शपथ दिवाए बर स्पीकर के होना जरूरी रथे। एखर बाद जब स्थायी विधानसभा अध्यक्ष के चुनाव हो जाथे, तो प्रोटेम स्पीकर के काम अपने आप समाप्त हो जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।